साला 350 रुपया की ठंड करवा दी और फेर भी मुंडो लटकार कियां बैठ्यो छे। देख कितना जोरदार गाणो चाल रह्यो छे, गाणा को मजो ले, ये मुंडो लटकार बैठबा सूं पार थोड़ी पड़ेगी। तू ही ले ले गाणा का मजा, म्हारा तो पेट में उंदरा गुल्ला माची खा रह्या छे। तू मन न तो पताशी खुआर ल्यायो, न पेटीज खुआर ल्यायो और न मोमोज खुआर ल्यायो। अरे छोट्या, बाजार की चीजा की बजाय तो गोबर खा ले, वो बढ़िया छे। ए तेल की चीजा साली नुकसान करे छे। तेल की चीजा नुकसान करे छे, तो घी की चीजा खुआ ल्यातो, जियां की मूंग को हलवो हुयो, गुलाब जामुन हुया, देसी घी सूं बणेड़ो मिश्री मावो हुयो। अरे छोट्या, आ चीजा में भी मिलावट आवे छे। आजकल शुद्ध देसी घी तो खाली आपणे घरां ने मिले छे। बाजार में तो जत्ती भी चीज आवे छे, बे सारी साली मिलावटी आवे छे। काई थारी मारांड को मुंडाओ छे, काई मिलावटी? साफ साफ ही खे दे ने कि पीसा खर्च करता थारो जीव दुख पावो छे। दिन में कतरा आदमी खा खार जावे छे चीजा, बे कोई बावळा थोड़ी छे। अरे बावळा ही छे साला, और काई छे? खाती टेम वाला तो स्वाद ही स्वाद का चक्कर में अनाप शनाप चेप ले छे और पाछे डॉक्टरां ने रिप्या चोपता डोले छे। तो भाया बात या छे, आपणा तो कांदा रोटी, छाछ राबड़ी खा पीर मस्त रेबो करे, जो नहीं तो कदे बीमार व्हेला और नहीं डॉक्टरां के तेल लगाणू पड़ेलो। डोकरा, थारी जिंदगी आ छाछ राबड़ी पीबा में निकळ जायली। छाछ राबड़ी के अलावा भी दुनिया में घणी चीजा छे। तू मने क्यूं खुआर भी न ल्यायो तो गेला में कोल्ड ड्रिंक तो पाले चाल जे। अरे जा रे साली बावळी गंडाळ, ई कोल्ड ड्रिंक ने पीर काई सीनो निकाळेलो? कोल्ड ड्रिंक की बजाय तो गंडक का मूत ने बोतल में भर लेर फ्रिज में ठंडो करर पी ले, वो बढ़िया छे। जो वो न तो नुकसान करेलो और स्वाद भी कोल्ड ड्रिंक सूं बढ़िया आवेलो। चोखो, आज घरां चालता ही सबसूं पहली तने ही पाऊंला गंडक को मूत। अगर थारे फायदो करियो तो पूरी गर्मियां गर्मियां मैं भी गंडक को मूत ही पी ल्यूंला। बोल छोट्या, मतीरा खायेलो काई? कड़े पड़्या छे रे मतीरा, बाजार में तो खुआर कोनी ल्यायो, अतरो कंजूस मत बणे, खाली हाथ आयो छो और खाली हाथ ही चल जायलो। अरे साला मूसल, थारे कन तो खैर भाई बातां, बाजार के मायने तो बूसेड़ा मतीरा आवे छे, और मैं तने इंडे ताजा मतीरा खुआर ले चालूला ई नंदे का खेत में सूं। अच्छा। आओ नंदियो थारो भी बाप छे, काल परसों ही म्हार कने र कजोड़ कने एक मतीरा का 100 रुपया ले लियो छो, 100 रुपया में तो बाजार में सूं दो तीन मतीरा आ जाता। अरे 100 रुपया छोड़ र मैं ई नंद्या ने 2 रुपया ही कोन द्यूं, तू तो ला जा म्हारी साथ। ई नंद्या ने नंदी ने तो बाहर दे गोली र इंडे सूं पार कर द्यूंला। थारी माँ देऊं गाल, मातो खराब छे कई थारो? मैं तने काल तो समझायो ही छो कि छूतरा में तो माल मत छोड़बो करे, खाली ओ कालो कालो छिलको छोड़ देबो करे, या फेर इने भी खा लेबो करो, कोई नुकसान थोड़ी करे छे। अजी मन कोई 40 बकरी समझ लिया कई जो मैं ई छिलका ने खाऊंली, मैं तो को खाऊं ने, थे ही खा ल्यो इने। अरे मैं तो खाऊं ही ला, और 10 रुपया किला का मतीरा ने खराब थोड़ी होबा दूंला। अरे नंद्या राम राम, आज काई कर रिया छो दोनी रांडी रंडवो? आवो इंडे कोई फिल्म तो लाग री कोनी जो भाई बात देखाला, मतीरा की रुखाली कर रिया छा दोन्यू लोग लुगाई। पेल्या का जमाना में मतीरा बावा छा जणा तो रोजड़ा को ही ध्यान राखणो पड़े छो, पण आजकल का आदमी तो रोजड़ा सूं भी बुरा होगा, साला नकटा होरी बाड़ी में बड़ जाए छे। नंदू काका देख, मैं तो कदे थारी बाड़ी में कोनी बड़्या, मन तो मतीरा खाबा की मन में आवे छे, एक तो थार कन खरीदर ले जावा छा, काल परसों एक मतीरा का 100 रुपया देर गा छा। अरे छोट्या, मैं थाकी बात कोन कर रियो, मैं तो बी छीतरेला छोरा की बात कर रियो छूं। बीकी जीजी ने ऊंदरा ले जाए सालो ताक्या ही बैठ्यो रे छे, मैं थोड़ो सोक भी उकचूक उचूक तो गोची घाल जाए छे। अरे यार नंद्या, वो छीतरेलो छोरो तो सालो छे ही कुछ मादी, आज पंचायत में ही पकड़ लिया बीने। पंचायत में? अजी पंचायत में वो कोई चोरी चकारी कर लियो कई? अरे चोरी चकारी कोन कर्यो, काई छे कि गई साल ओळा की वजह सूं आपणी फसल खराब हुई छी, बीको आज पट्टा का हिसाब सूं पंचायत में मुआवजो मिल रियो छे। जो बो सालो पांच-सात फर्जी पट्टा बणवार पंचायत में मुआवजो लेबान चल गो और बींडे पकड़्यो गयो। अच्छा। फेर तो यार पकड़्यो जाणो छो ई, कत्ताक रिप्या मिल रिया छे मुआवजा का। ओळा की वजह सूं तो गई साल म्हारी फसल भी खराब हुई छी, मने भी मुआवजो मिलेलो काई? अरे साला लपोट, तू हाल ताणी मुआवजो ल्यायो ही कोन काई? आज लास्ट डेट छे। भाया, मैं तो 50,000 रुपया को मुआवजो ल्यायो, ज्यां सूं 2-3 हजार रुपया की तो ई छोट्या ने शॉपिंग करा ल्यायो और बाकी का ने बैंक में गेर्यो। फेर तो यार श्याम ने सीख जार मैं भी लेर आऊंला, 50,000 रुपया कुण ने बुरा लागे छे? अरे साला, श्याम का चक्कर में मत रह जाजे, आज लास्ट डेट छे, अत्ता 1 घंटा 2 घंटा और बांटेलो वो पटवारी, अबार ही जा। फेर तो यार अभी जाबा दे, अर तू कड़ी ने उली सुली मत हो जाजे, अगर तू उली सुली होगी तो गांव का लुंगावड़ा मतीरा को पाटियो साफ कर जाएला। ओ नंदू काका, एकलो ही मत जा, थारी साथ ही नंदी काकी ने भी लेर जा, नहीं मुआवजो ही कोन मिलेलो। अरे क्यों यार छोट्या, मुआवजो क्यों कोन मिलेलो? ओ थारो काको भी तो लियायो थारी जीजी बिना। अरे नंद्या, म्हाकाली जमीन तो म्हारे नाम छे, जणा ई छोट्याली जीजी बना मुआवजो लियायो, पण साला थारी जमीन तो ई थाराली लुगाई के नाम छे, इको गूंटो लाग्या पाछी तने मुआवजो मिलेलो। चोखो तो ले पटलण, तू भी भागे, जो बेगा साक लेर आ जावां। ले भाई छोट्या, काम बण गो। अब आवे जत्ती देर में जत्ता मतीरा खाणा छे, एक बत्ता तो खा ले। अरे एक कट्टो भरर ट्रैक्टर की लिफ्टा माळे मेल ले चाल, जो घरां ने कजोड़ो थारी जीजी भी खा लेला। देखो छाजू जी, म्हारा जियान का मतीरा थाने आसपास का 10-20 गांव में तो कड़े ही कोन मिलेला। ए विदेशी नस्ल का मतीरा छे, आंको बीज मैं अमेरिका सूं लेर आयो छो। लिया है रे यार कबाड़ी, सड़ा तू भी दमेड़ा ही दे। कतराक दिन लाग्या अमेरिका सूं बीज लेर आबा में? अजी कताक दिन काई, 2 दिन में जार उल्टो आगो छो। मैं कोई बस या ट्रेन सूं थोड़ी गयो छो, एरोप्लेन में बैठर गयो छो, जो एक दिन जाबा को लाग्यो और एक दिन आबा को लाग्यो। यार कबाड़िया, थारा मतीरा ने देखर लाग रियो कोनी कि ये विदेशी नस्ल का मतीरा छे और मतीरा सरका ई ए मतीरा छे। अच्छा। अजी न लाग रिया तो कोई जोरा मर्दी को काम कोनी कि थे म्हाका मतीरा खरीदो ही। म्हार कन तो विदेश में सूं व्यापारियां का घणा ही फोन आ रिया छे, मैं तो बांन बेच दूंला। ए तो थे इंडे आगा जणा मैं दिखा दियो, नहीं मैं इंडिया का व्यापारियां ने म्हारा खेत में पग ही कोन देबा दूं। तो देख भाया कबाड़ी, बात या छे, मैं थारी बाड़ी में पग दे लियो तो आ थारा मतीरा ने खरीदूं भी मैं ला। अरे खरीद ले तो मैं कणा मना कर रियो छूं, पण और बाड़ी आला की जियां भाव कोन लागेलो। म्हारा मतीरा स्पेशल छे तो भाव भी स्पेशल ही लागेलो। अच्छा। चले स्पेशल भाव भी दे दूंला, पण आ थारा मतीरा में स्पेशल छे काई, आ तो बता। अरे स्पेशल ही स्पेशल छे, लोगां का मतीरा तो मीठा रे छे अर म्हारा मतीरा कड़ा छे। काई किया कड़ा छे? आ कुण सी नस्ल आगी यारो मतीरा की? मैं तो कड़ा मतीरा का बारा में तो आज सुण्या ही पहली बार जा। अरे थे कांडा सुणोला रे, थे तो इंडे आसपास का मतीरा खरीद ल्यो छो और बेच ल्यो छो। मैं विदेश में सूं मतीरा को बीज क्यों स्पेशल करबा ने ही तो लेर आयो छो। इंडिया का मतीरा तो 5 रुपया किलो बिके छे और मैं मतीरा ने 100 रुपया किलो बेचूला। बेच लिया रे यार, कड़ा मतीरा ने कुण खरीदेलो? मैं तो सामा रुपया दिया ही कोन खरीदा। आ तो चोखी री जो तू म्हान पहली बता दियो, नहीं आज म्हाके तो मेथी मिल जाती। अरे मेथी कोन मिले, म्हारा मतीरा ने तो कोई खरीद ले लोग, वो कमा खाए लोग। घरां थे सब्जी में गेरबा ताणी मिर्च पाउडर कत्ता रुपया किलो में ल्याओ छो? 200, 225 रुपया किलो में लेर आवां छां। तो भाई वरो अब थे ही देख लियो, थे आ मतीरा ने 50-60 रुपया किला में खरीदर आंको मिर्च पाउडर बणार बी मिर्च पाउडर ने 100-150 रुपया किला में तो आराम सूं बेच सको छो। अरे छोरा, और यां वे सके छे काई? अजी वे सके छे काई, हुयोड़ी छे। आपां बियां तो फेर भी एक मतीरा माळे 2-4 रुपया बचावां छां, अर यां 50-60 रुपया बचा सकां छां। चलो तो फेर कर लेस्यां सौदो। राजा यार, सौदो बैठ रियो तो छे, पण मारे हाल ताणी भी यकीन कोनी हो रियो कि ये थारा मतीरा कड़ा छे। देखा यार, एक मतीरो चखावा ने। अजी हाँ, चाख ल्यो ने, थाने कुण मना कर रियो छे? जा रे बोद्या, एक मतीरो तोड़ ल्या। मारवाड़ी मस्ती चैनल चला दे। छोट्या काम ने। ल्यो जी, खाओ, बिल्कुल ताजा तोड़ र लेर आई छूं। ए दुनिया देखे छे, दुनिया देखे छे कॉमेडियां की चाव लगार। कॉमेडी का किंग याने जाणे संसार। काका कजोड़ा की कॉमेडी दिखा दे करतार। कॉमेडी का किंग याने जाणे संसार। अरे यार, वो तो वास्तव में ही कड़ो छे, मुंडो बळगो पाणी पा। अरे मारा राम, जीव निकळ्यो। जुआ मिर्ची सूं भी कड़ो छे यार, ओ मतीरो तो। मंजूर छे थाको सौदो, थे तो हुकवा ई रेट बता दियो ई बाड़ी की, ई बाड़ी ने मैं ही खरीदूला। अरे 5 लाख रुपया ल्यूला, अर रुपया गाड़ी में लोड करवा सूं पहली ल्यूला। अच्छा। ल्यो पकड़ो ये लाख रुपया साई का, अर बाकी का 4 लाख रुपया गाड़ी आलो माल लोड करवा आवलो जणा दे जायलो। चलो ठीक छे, कोई बात कोनी। जाओ रे छोरा होरो। छोरा होरो, ओ सौदो तो जोरा घलगो। अगर आपां ई मिर्ची बणाबाळा धंधा में कामयाब होगा तो आगली साल सूं मतीरा खरीदां कोनी, अब मतीरा को बीज ल्यार खेती कराला। अच्छा। हाँ, आ बात तो सही छे, पण अबकाले तो खरीद खरीद र ई बेचणा पड़ीला। ई पाड़ोस आळा खेत आळा सूं और बात कर ल्यो, सौदो बैठगो जणा तो आ मतीरा ने भी घाल ले चालाला। ल्यो आ जाओ तो, बात तो कर लेस्यां, बात करबा का कसा पीसा लागे छे? तेरा रंग बल्ले बल्ले, तेरी चाल बल्ले बल्ले, तेरे गाल बल्ले बल्ले। अरे यार काका, मारया गया, बे देख बठीन कुण आ रया छे, भाग चाल इठे सूं। अरे नहीं साला, भागाला जणा तो सांस्या ही चोर बाजाला, तू तो ऊबो रे इठे ही, पूछेला जणा खे देला कि भूख लाग री छी जणा खा लिया एक एक मतीरो, ज्यादा करो तो पीसा ले लियो। अरे भाया होरो, मतीरा की बाड़ी ने बेच दिया, कब बेचोला? अजी माके तो मतीरा बाया ही कोनी, बेचाला कड़े सूं। अरे बेटी, क्यों मजाक करे छे? थे न बाया तो फेर आ मतीरा की बाड़ी कुण की छे? अजी ये तो बीं नंदे। अरे चुप रे साला, मरवावलो कांई? अजी ओ खेत तो मारो छे, अर ओ मारा भाई को छोरो छे। अबकाले के मतीरा कोन बाया, जो लाई मारा खेत में मतीरा खाबा ने आ जाय छे। अजी टाबर छे जी, देखो मन चाल ही जाय छे। आ तो मैं थाकी इंसानियत मानू छूं जो थे इने मतीरा खुआ रया छो। नहीं, आज का जमाना में आपकी बाड़ी में कोई दूसरा का टाबरा ने पग ही कोन देबा दे। अजी दूसरा को टाबर तो मैं इने आज दन तक ही कोन समझ्यो। इने मैं मारा छोरा सूं भी निका राखूं छूं। कांई छे कि इकालो डोकरो तो दारू पीर पड़्यो रे छे, जो इको सारो खर्चो मैं ही उठाऊं छूं। वास्तव में यारो, थे तो भगवान का रूप ही छो, नहीं आज का जमाना में अतरा भला आदमी मिले ही कड़े छे। अजी मालिक, क्यों शर्मिंदा करो छो? भगवान इका भाग को दे छे जो लाई ओ खा ले छे। अर बियां भी आपां कांई लेर आया छां अर कांई लेर जावांला, आ बोल भलाई साथ जायली। सही छे साहब, बोल भलाई साथ जायली। थे तो आ बताओ कि मतीरा को कांई भाव कर मेल्या छो? मैं पड़ोस आली बाड़ी को तो करे सौदो, अगर थे पड़ता में दे द्योला, जणा तो थाकी बाड़ी भी खरीद ल्यांला। अच्छा। अरे यार, ओ तो कोई व्यापारी छे, अर आपां तो इने आ और बता दिया कि ई खेत को मालिक मैं ही छूं। अजी कांई सोचबा लागा? अजी मैं तो आ सोच रियो छूं कि आ मतीरा ने अबार बेचां के 10-15 दिन बाद में बेचां, कां ठीक 10-15 दिन बाद में मतीरा को और भी ज्यादा भाव आ जाए। अजी 10-15 दिन का भरोसा में कांड रियो छो, 10-15 दिन पाछे तो भाव कम ही होलो। काई छे कि 10-15 दिन पाछे तो बारां सूं मतीरा आबा लाग जाएला मंडिया में। अरे आपणाला मतीरा की डिमांड कम हो जाएली, टक्का में गधेड़ी भरेली। बोल रे छोरा, बेच द्यां काई? हाँ बेच दे, पण जल्दी बेच, नहीं वो नंदियो पंचायत में सूं उल्टो आगो तो दिक्कत हो जाएली। नंदियो? नंदियो कुण रे बेटी? अजी नंदियो एक व्यापारी छे, अर बो भी थाकी जियां मतीरा खरीदे छे। गई साल भी मारा मतीरा बो ही खरीद्यो छो, अर सालो हाल ताणी भी रिप्या कोन दे रियो, अर अबकाले फेर मारी लेर पड़ रियो छे कि काका जी अबकाले भी थाका मतीरा मैं ही खरीदूला। अजी फेर तो सीक जोर लगाओ यान का आदमी के। काश्तकार कत्ती उम्मीद करर तो फसल बावे छे, अर बीका रिप्या भी टेम माळे न मिले तो काई मतलब छे। पण आपां यान का कोना, आपणो बिल्कुल साफ सुथरो काम छे, नगद रिप्या गिणावां छां आगला ने नाक की अणी माळे। अच्छा। फेर तो सही छे जी, थे तो आप बताओ कि मारा मतीरा ने ऊकवा ल्योला, किला का हिसाब से ल्योला? अगर किला का हिसाब से ल्योला तो 5 रुपया किला का लागेला, और ऊकवा ल्योला तो पूरी बाड़ी का 1.5 लाख रुपया लागेला। अजी ऊकवा ही ल्याला, तोलबा जतो टेम कुण कन छे रे? ले रे छोरा, सैंपल देखजे। मतीरा तो यार बढ़िया छे, पण यार वो 1.5 लाख तो थे ज्यादा ही बता दिया। मैं थाना मतीरा का 1,30,000 रुपया दे सकां छां। अच्छा। अजी चलो, न तो थाकी न माकी, थे 1,40,000 रुपया दे दियो और भर ले जाओ गाड़ी। चलो तो लियो फेर, 1,40 ही पकड़ो। ल्यो, थे भी गिण लो एक बार। अजी मैं काई गिणूला र, थे गिण लिया के, थे गिण्या र मैं गिण्यो एक ही बात छे। थे तो बुला ल्यो गाड़ी, भर ले जाओ आ मतीरा ने, नहीं वो नंदियो व्यापारी आगो छे तो मारा जीव ने दिक्कत हो जाएली। ला जा रे भाया। छोरा, बी रामेश्वरिया ने फोन कर रे जियो आपकी पिकअप लियावे। इकी माँ देऊं गाल, बहुत बुरी मजाक कर्यो बो काको। यार, यान की मजाक भी कोई करे छे काई? अत्ता तावड़ा में कत्ती दूर गोडा घसवा दियो। अजी बे दोन्यू बाप बेटा छी उठाई गिरा। एक दन बो छोट्यो मारा सूं ई मजाक कर लियो छो कि थारा बाई के जुड़वा टाबर हुया छे। जो मैं बीकी बातां में आर बांदरवाळ लेर मारा पीर पूंचगी अर बड़े जार देखी तो छोरा तो हुएड़ा छा कोने रे, बकरी के दो बच्चा जरूर हुएड़ा छा। अरे अब आपां छोटे और की बातां में आवां ही कोने। तू तो यां कर, घरां चाल र भैंस्यां को दूध निकाल, दूध को टेम होगो, अर मैं जार बाड़ी संभाळूं छूं। अरे थारी माँ देऊं गाल, घंटो भर पंचायत में काई चल गो, एक खोदा बड़गा खेत में। अगर मैं 4-5 दिन गांव छोड़ चल जाऊं तो ये तो साला बेलड़ा भी कोन छोड़े। No, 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 no. अरे छोरा, और देख रे काई छो, छुड़वाओ मने, साला को कादो काट दियो। अरे बस करो, डट जाओ अभी, नहीं मर जाएलो सालो। बता रे कुण छे तू, और थारी हिम्मत कियां हुई मारे देबा की? अरे मैं तो नंद्यो छूं, नंद्यो। पाणी पा द्यो, नहीं जीव निकल्यो मारो। अरे थारो जीव कियां निकल्यो? थारा में तो गाडो जोर भर रियो छो के। छोरा होरो, बोई नंदियो छे जो गई साल ई खेत का मालिक कने मतीरा खरीद लियो छो और पीसा कोन दियो छो। अरे कैसा रिप्या र कैसा मतीरा र, कुण सो मालिक? ई खेत को मालिक तो मैं छूं। अरे तू मालिक छे तो फेर अबार थोड़ी सी देर पेली या मतीरा को सौदो करर मा कने 1.5 लाख रुपया लेर गयो छो, वो कुण छो? अरे कुण ने चोप दिया 1.5 लाख रुपया? अरे थे कुण छो? अरे मैं तो व्यापारी छां। अरे एक डोकरो और एक छोरो छो, बे मा कने 1.5 लाख रुपया में बाड़ी को सौदो करया छा। अच्छा। एक डोकरो और एक छोरो छो। अरे थाकी चोट पड़ जाए, ई बात ही खिंदाया छा कांई मने पंचायत में मुआवजो लेबा ने? सालो थाको लाटे ही पेट ना भरियो तो अब चाट्या भरेलो कांई? पण बेटा होरो, मैं भी थाको बाप छूं, था कने 1 रिप्यो ही कोन छोड़ूं। ल्यो आ जाओ रे बाके घरां चाल र बाको फाड़ झाड़ कर आवांला अर थाका रिप्या उल्टा लेर आवांला। ओ काका, कांई गिणे जा रियो छे रिप्या ने? दो बार तो मैं गिण लियो, पूरा 1,40,000 रिप्या छे। तू तो चाल कोई शोरूम में अर आंको डाउन पेमेंट जमा करा र एक बोलेरो गाड़ी निकलवा ल्या। नहीं काका, बोलेरो गाड़ी कोन निकलवा ल्यावां, KTM motorcycle निकलवा ल्यावांला, बा 200 की स्पीड सूं भागे छे। अरे साला काचा कड़वा, कड़े जायलो 200 की स्पीड में? बा थारी जीजी थोड़ी देर ही भागेली 200 की स्पीड में, पाछे तो म्हे भागांला 400 की स्पीड में, तने हॉस्पिटल में ले लेर फेर कोई डॉक्टर तो आ खेलो कि ईका तो पग में राड घालणी पड़ेली, अर कोई डॉक्टर आ खेलो कि भाई साहब राड सक्सेस कोन वे, ईको तो पग ही काटणो पड़ेलो। पड़गा जी रा मारियो, मोटरसाइकिल भी नहीं तो ईने एक साइकिल तो ल्या द्यो। ढाणी का छोरा छोरी चलावे छे जणा ईको जीव बळे छे। थारी माँ द्यूं घाल, आच्छी सी के छे, ढाणी का छोरा के तो तड़का ने बीनणी भी आवेली, फेर तू तो आ भी खेली कि ईके भी बीनणी ल्यार घालो, ईको लाइको जीव बळे छे बाकी बीनणी ने देख र। हाँ तो ईमें कोई दो राय थोड़ी छे, बीनणी तो ल्यार घालणी पड़ेली। अबार म्हारी जगह तू है जणा थारो जीव कोन बळे कांई बीनणी ताणी? थारे भी तो बीनणी ल्यार घाल्यो छो क म्हां कालो दादो, या फेर तू खुद ही टंट कंट बेटा ले छो जीजी सूं? ले चाल, ई बात माले तो थारे पहली बीनणी ल्यार घालूंला, और काम बड़गा पूंछड़ा में। ईकी माँ द्यूं घाल, ईने तो सोवे तो बीनणी चाहिजे, उठे तो बीनणी चाहिजे। असो कांई सिरो काढेलो बी बीनणी में। अरे यार कजोड़, बहुत बुरा गलगा। साला बी नंद्या ने ध्यान पड़गो और बो बा व्यापारां ने लेर आपणे ही घरां ने आ रियो छे, अब कांई करां? करेलो कांई, आं रिप्यां ने लेर भाग चाल इठे सूं। अरे साला लपोड़, भागबा सूं कांई वेलो, बो तो सालो आपणा भैंस ढांडा ने खोल ले जाएलो, तू तो और ही कोई आइडियो बता। बोल काका, तू मने KTM दुआ ल्यावे तो मैं बता दूं तने एक आइडियो, जिसूं आपणा भैंस ढांडा भी बच जाएला और आपणा रिप्या भी बच जाएला। अच्छा? अरे बता फटाफट कांई आइडियो छे, साला KTM ही कांई, तने चील गाड़ी दुआ ल्याऊंला। तो काका तू एक काम कर। जीजी, काको बहुत बुरी करगो आपणा में। अब म्हांको ब्याव भी कुण करावेलो? अरे पूतड़ा काट्या होरो, थाने थांको ब्याव दीख रियो छे, म्हारो कुण धणी छे? तो जीजी, पहली म्हांको ब्याव तो कर जातो के, फेर भलाई सलट जातो, म्हाने की कोई जरूरत कोन छी। अरे सालो, कियां बारगोड़ो कर रिया छो? अर ओ थांकालो डोकरो कियां लांबा पसार मेल्यो छे? मतीरा खाबा सूं आफरो आगो कांई ईके? पर म्हाने अठी आफरो आगो नंदू काका ईके तो। थारा खेत में सूं आया पाछी अठी आर बीड़ी सुलगायो छो अर ओ तो बीड़ी पीतो पीतो ही खेलगो। अरे तो इयां अचानक ही कांई होगो ईके? साइलेंट अटैक आगो कांई? जाणे तीन त्रिलोकी को नाथ साइलेंट अटैक आयो छे, खुड़गालो अटैक आयो छे। मैं अर कजोड़ तो बकरियां ताणी डाली लेबा गएड़ा छा, अर आ जीजी बलीतो लेबा गएड़ी छी। जो म्हे तो घरां ने आर देख्या तो लांबा पसार मेल्यो छो और मुंडा में सूं झाग आ रिया छा। फेर तो यार छोट्या, ईके कोई सांप गोरो बटको भर लियो दिखे, ईने कोई हॉस्पिटल में ले चाल र ईको पोस्टमार्टम कराओ, फेर सारी सच्चाई सामे आ जाएली कि ओ कांई वजह सूं मरियो छे। ओ नंदू काका, सच्चाई सामने ल्यार कांई करणू छे म्हाने? अरे तो अत्ता सा रिप्या सूं काई फर्क पड़े छे थाके? आज तो थां कने घणा ही रिप्या आयोड़ा छे। अबार ई व्यापारी कने 1,40,000 रिप्या लेर आया छा। सालो थां में तो आ ई होबा की छी, थे दूसरा में बुरी करबा की सोच्या जणा थां में ही बुरी होगी। छोरा होरो, कतरी काई उम्र को छो थाको डोकरो? जी उम्र तो 50-55 साल छी, पण लागे कोनी छो। ईका माथा में अर डाढ़ी में धोळा बाळ आगा छा, पण डाई करार राखे छो और बंदड़ो बण्यो रे छो। तो भाई होरो, थाके कोई परिवार आळा रिश्तेदार कोनी काई, बांने बुलाओ और ईका क्रियाक्रम की तैयारी करो। अजी परिवार आळा ने रिश्तेदारां ने कोनी बुलावां म्हे, बे सब म्हाके पीसा मांगे छे। अगर बांने बुला लिया तो बे क्रियाक्रम तो पाछो बांधे, पेली म्हां कने पीसा ले। अरे तो अबार ई व्यापारी कने लेर आया छा के 1,40,000 रिप्या, बे तो ल्यार मने द्यो जो म्हारो तो हिसाब हुवे। अबे नंदू काका, बां रिप्या में सूं तो 1 रिप्यो ही कोनी बच्यो। 50,000 रिप्या तो म्हाके बाट आळो मांगे छो, बीने दे आयो छो। अर 20,000 रिप्या एक परचूनी की दुकान आळो मांगे छो, बीने दे आयो। अर 70,000 रिप्या सुनार ने दे आया। म्हाका काका को ब्याव हुयो छो जणा बीं कने गेणो घड़वाया छा म्हाकी जीजी ताणी। फेर ई हिसाब सूं तो थां कने तो मक्का को थोथरो ही कोनी बच र्यो मने देबा ताणी। अजी नंदू जी, थाने शर्म आणी चाहिजे, म्हाको तो मिनख मरगो और थाने पीसा दीख रिया छे। अये शर्म तो इने आणी चाहिजे छी, सालो जोरा मर्दी म्हारा खेत को धणी बण र ई व्यापारी कने 1,40,000 रुपया टूम ल्यायो। मने तो म्हारा 1,40,000 रुपया उल्टा चाहिजे। अच्छा। अरे यार काका, तो मरबा सूं पेली कर्जा ने तो चुका जातो के। ओ एक बोरो तो आगो मांगबा ने, जियां जियां लोगां ने ध्यान पड़ेलो, बियां बियां इठे मांगबा आळा की लेन ढुकेली अर म्हाके जूत देला। अरे साला, ज्यादा ओवर एक्टिंग मत करे, म्हारे सूंडी में खाज चाल री छे, खाज खोड़ दे। अरे यार काका, तू मने क्यों छोड़ र चलगो? अबे काका उठ्या। अरे कजोड़, अब कोनी उठे आपणो काको, तू कांई रोवे छे? काका। अरे सालो, या बार गोड़ो मत करो, हिम्मत सूं काम ल्यो। गांव वाळा ने थाका रिश्तेदारां ने बुलाओ और ईका क्रियाक्रम तो करो, म्हारा रिप्या तो भलाई सूं पाछा दे दीज्यो। अजी नंदू जी, म्हे तो कोई ने ही कोनी बुलावां, म्हे तो म्हाका हिसाब सूं ही कर ल्यांला, थे तो जाओ और आने भी ले जाओ। अये बावळी छे काई, मैं कोई अत्तो भी गयो बीत्यो कोनी, जो थाने इयान की हालत में छोड़ र म्हारे घरां जाऊंला, मैं ईका क्रियाक्रम करार पाछे ही जाऊंला। अच्छा। छोट्या यार, यां तो आपां फंसगा, अब काई करां? अगर आपां ईका क्रियाक्रम करावांला तो आपणी सारी पोल खुल जाएली। अरे क्रियाक्रम करबा सूं कांकी पोल खुलेली? क्रियाक्रम होबा सूं तो उल्टी ईकी आत्मा ने मोक्ष मिलेली, नहीं तो ईकी आत्मा इंडे ही भटकती रेली। अबे काई कोनी भटके, थे तो जावो इठे सूं, म्हे सब कर ल्यांला म्हाका हिसाब सूं। अरे काई गोबर कर ल्योला काई थाका हिसाब सूं, थे दो जणा काई काई करोला? छोरा होरो, थे तो अर्थी बणाओ रे, अर मैं देखां बीं नाई ने फोन करूं छूं अर पांच-सात जणा ने बुलाऊं छूं जो इने उठार मुसाणा में ले चाला। छोट्या यार, डोकरा का क्रियाक्रम सांस्यां ही न हो जाए, नहीं तो 1.5 लाख रुपया बहुत महंगा पड़ जाएला आपां ने। कजोड़, मैं उठर भागबा आळो छूं इठे सूं, साला जान है तो जान है, नहीं ओ नंद्यो तो म्हारा जिंदा का ही क्रियाक्रम करेलो। ओ काका, उठर भागबा की तो गलती मत कर दीजे, नहीं तो सांस्यां ही जूत लाग जाएला। म्हे धणी कोनी होबा द्यां थारा क्रियाक्रम। साला तू तो बोलो ही मत म्हारा सूं, थारी वजह से हुई है सारा काम। अजी 11 मण सूं कुण सरे, कम सूं कम 13-14 मण लकड़ा तो होणा ही चाहिजे। अर लकड़ा बिल्कुल सूखा भेजज्यो, कणा थे आला ही भेज द्यो। अजी थे रिप्या की टेंशन मत करो, रिप्या ईका छोरा कन दिवाऊंला, अर राजी राजी न दिला तो साला के जूत देर दिवाऊंला। हाँ चलो ठीक छे, भेज द्यो। ठीक छे, ठीक छे। अरे कजोड़िया, अब काई करोला? वो तो मने बाल बतूनी 15 मन लकड़ा भी मंगवा लियो। अब ओ काका, गिरवा दे बा दे 15 मन ही काई, भलाई से 50 मन लकड़ा भी गिरवा दे, तो भी तने कोनी बळबा द्यां। तू तो नो टेंशन रे, बा लकड़ा ने तो आपां घरां ने उठा ल्यावांला और बाट रांधबा के काम में ले ल्यांला। अजी नंदू जी, या अचानक ही काई होई के काल ही नीका नीका छो अर म्हारे कन डाढ़ी में कट लगवार आयो छो। अरे गणेश, तू काल की बात कर रियो छे, अबार दो एक घंटा पहली म्हारा कने नीका नीका बैठ्यो छो। भाया, आजकल 70 तरह की बीमारियां चाल री छे, एक पग ठा ल्या जांक तो दूसरा को विश्वास ही कोन रे। हाँ, खैर नंद्या, आ बात तो सही छे। ल्यो आ जाओ रे, खांदे की सुवार तो अड़े ही बणा द्यूं, बाकी का की तो मुसाणा में बणा द्यूंला। लो कजोड़ा होरो, उठो रे, सुवार बणवा ल्यो। अर दोन्यू जणा थे भी आ जाओ रे, कांद्या बणबो तो धर्म को काम ही छे। अरे दोन्यू जणा एक दूसरा का मुंडा कानी काई देख रिया छो, उठ्या और ही नाई कने गंजा हो जाओ, काची मौत सही ने ज्यादा देर घरां ने कोन राख सकां। छोटे, बंद करो ये तमाशा अर उठा ल्यो ई थांका काका ने, मन्ने चोखा कोन लाग रिया छे चोचला। ओ खणा तो क्रियाकर्म करबा बेई कह रियो छे अर खणा काची मौत बता रियो छे। अब काई करां तो जीजी, आपणा जाळ में आपां ही फंसगा, पण तू चिंता मत करे, इन मुसाणा में पूंचबा सूं पहली म्हे क्यूं गेलो निकाल ल्यांला। अरे छोरा होरो, कोन उठो काई, अब तो अर्थी भी तैयार होगी, अबार अंधेरो हो जाए छे। अगर आज ही को दाग न लाग्यो तो फेर पूरी रात ही को पहरो देणो पड़ेलो। अवो नंदू काका, म्हे बाल कोन कटावां, म्हाका काका की आखिरी इच्छा छी कि मैं मरूं जणा बाल मत कटाजो। अरे यार, आ कुण सी इच्छा आगी? मरे जणा और भी न तो कांद्या कांद्या तो गंज्या वही छे। अवो म्हाने गंज्या होबा में कोई जोर कोन आवे, पण वो म्हाको काको गंज्यो छो जणा गंज्या आदमी को दुख समझे छो कि आदमी गंज्यो हुया पाछी कतरो बुरो लागे छे। जणा वो म्हाने मना करगो छो कि थे बाल दरी मत कटाज्यो। चलो कोई बात कोने, फेर तो मत कटाओ। छोरा होरो, थे तो हो जाओ रे गंज्या। अजी फेर तो म्हे भी बाल कोन कटावां, गंज्या हुया बाद में बुरा लागे अर ईंका काका की आत्मा दुख पावे, थे तो ईं अर्थी माला सुवाणो जो लेर चालां। अये पटलण, ए तो मने सांस्या ही लेर जा रिया छे, अर अबार दपड़ को कर आवे छे, तू मने बचा सके तो बचा ले, ई औलाद के भरोसे तो कांडा रे छे कि आ तने रोटी दे देली। अबार करवा द्यूं छूं अने दफड़ को, उठ्या हो थे तो, अने करें जो कर लेबा द्यो। अरे यार छोट्या, काको तो मरियो ज्यों मरियो, आ जीजी भी पागल होगी का गम में। आपां तो दोन्यू भाई अनाथ होगा, अब काई करांला? कजोड़ बाप, कणा गावणा का दांत तोड़ द्यूंली, फालतू का नाटक करियो तो। अरे यार छोट्या, तू ई जीजी ने मांयने ले जार बैठा या, नहीं तो आ ई काका ने देख देख और ज्यादा पागल हो जाएली। अये म्हारी माराण, तू समझे कियां कोनी कोई बात ने, म्हे दरी दाग कोन लागबा द्यां काका को। तू चुपचाप बैठ जा, नहीं अगर आने ध्यान पड़ गो कि आपां नाटक कर रिया छां, तो ये अतरा जणा छां, आपणो कांधो काट जाएला। ए नंदू काका, रेबा दे। अरे कजोड़ बेटी डटे। अरे बेटी डट। बेटी डट। डट बेटी। ल्यो ठाओ रे ठाओ। अरे एक जणो तो रुयो गेरतो चालो, अरे नंदू जी थे राम नाम सत बोलता चालो। अरे नहीं, राम नाम सत तो भूल र ही मत बोल दीज्यो। म्हाका काका ने सपना चौधरी पसंद छी अर बीको डांस भी खूब पसंद छो। जो म्हे म्हाका काका की अंतिम यात्रा में सपना चौधरी ने तो भुला कोन सकां। अर मैं तो सपना चौधरी की जियां गाना गाऊंला, अर ओ छोट्यो सपना चौधरी की जियां डांस करतो चालेलो। छोट्या, तू सेम टू सेम सपना चौधरी की जियां ही डांस करजे, जणा ही आपणा काका की आत्मा ने शांति मिलेली। कजोड़, तू चिंता ही मत करे, मैं काको जिंदो छो जत्ते तो काका ताणी काई कोन कर पायो। पण आज सपना चौधरी की जियां डांस करर काका की आत्मा ने खुश करवा की पूरी कोशिश करूंला। तो नाच तो नाच। तेरी आंख्यां का यो काजळ मत करे गोरी घायल, तू सहज मैं इंग्लिश मीडियम पढ़ी हुई, हॉस्टल में सूं मैं खड़ी हुई, मैं इंग्लिश मीडियम पढ़ी हुई, हॉस्टल में सूं मैं खड़ी हुई, मेरे क्यूंकर नखरे ठावेगा, 10 दिन भीतर सुण ले मजनू जोड़े तार बगावेगा रे, 10 दिन भीतर सुण ले मजनू जोड़े तार बगावेगा। यार की माद्याऊं गाल गाड़ी पेशाब लाग री छे, अब काई करां? देखां कजोड़ ने फोन करबा दे, बो क्यूं टंट घंट बैठा दे जणा तो। अरे डोकरा, थारा सूं छानो मानो कोन सूत्यो रियो जाए काई? फोन काई टक रियो छे? अब आराम सूं कोई सा ध्यान पड़गो छे, एक तो आपणी रेल बणा देला। अरे रेल तो म्हारी बण री छे, अर पटरी माळे सूं उतरबा आळी छे। साला लेंगदा, मने गाड़ी पेशाब लाग री छे, क्यूं र क्यूं तिकड़म बैठा, नहीं तो अबे कांध्या भीजेला। अरे दादा, थोड़ी सी एक देर डाट राख, अबार काई तिकड़म कोन बैठा सकूं मैं, म्हारो तो माथो ही काम कोन कर रियो कि काई करां। अरे कजोड़, कुण सूं बातां करबा लागो, गाणा गाव ने यार, बना गाणा मन तो तान ही कोन आ री। अरे यार छोट्या, बी टेंट आळा को फोन आ रियो छे, अर वो आ कह रियो छे कि घरां ने चोलदारी कतरीक लंबी चौड़ी लगाऊं। अरे यार कजोड़, कम सूं कम 2-3 बीघा में तो तणवाई दे। काका को व्यवहार घणो ही लंबो चौड़ो छो, घरां ने आदमी मावे ही कोन ला। अरे सालो, अबार तो थे आ कह रिया छा कि म्हाके मांगबाळा ही मांगबाळा छे, फेर अत्ती सी देर में ही थांको लंबो चौड़ो व्यवहार कड़े सूं आगो? ओ नंदू काका, मांगबाळा तो आपणा आसपास में ही छे। काका को व्यवहार विदेशां तक आछो जो देखजे, देख बार बाने ध्यान पड़ता ही चील गाड़ियां में बैठ बैठ र आवेला। अरे यार कजोड़, कां की रामायण में लागो, साला म्हारा सूं तो कंट्रोल में ही कोनी और पेशाब निकळगो छे, अब तू थारा हिसाब सूं सल्ट लीजे। No, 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 no. अरे वो पाणी कड़ सूं आ रियो छे? अरे वो पाणी कोनी, आंसू छे आंसू। म्हाको काको आपकी जिंदगी में खूब पुन धरम करियोड़ो छे, जो ईकी मौत माळे इंद्र देवता रो रियो छे। जोड़, मन तो यां लागे छे काको मूत दियो दिखे। अरे हाँ, मूत ही दियो, तू तो रोळो मत करे, तू तो डांस चालू राख, मैं गाणा गा रियो छूं। बदली बदली लागे, इबके खावण लागी, बदली बदली लागे, इबके खावण लागी, तेरे चढ़ गया रंग कसूता रे चंडीगढ़ जावण लागी, तेरे चढ़ गया रंग कसूता रे चंडीगढ़ जावण लागी। जावण दे मरजाणी ना तो मारी जाऊंगी, जावण दे मरजाणे ना तो मारी जाऊंगी, मौका सोका लागेगा तो। रुको रे, बीचलो बासो आगो, इने नीचा ने उतारो अर कांधे चेंज हो जाओ, आगला कांधा तो पाछा ने चल जाओ और पाछला आगा ने आ जाओ। यार नंदू जी, ओ काई चक्कर छे? ओ मुर्दो तो आंख मार रियो छे, मन तो दाळ में क्यूं ना क्यूं काळो लाग रियो छे। अरे थारी लुगाई आयड़ी छे काई अठे जो बियोड़ी देख र आंख मारेलो? साला म्हाको तो बाप मरगो और तने मजाक सूझ री छे। अरे भाया, मजाक कुण कर रियो? अल्लाह भाई, बाप की सोगन, यो थारो बाप आंख मार रियो छो। अरे अत्ती गर्मी की वजह सूं तने चक्कर आगा होला अर थारे चूंद बड़गी, थे तो उठाओ रे अर चालो बेगा बेगा। लेखमी का छोरी जो तू गजरा लगावेगी, लीड लगा के कानां में जो गाने तू बजावेगी, ऊंची एडी आली सैंडल पैर के तू जावेगी, ओ किडनैप हो जावेगी। अरे कजोड़, थे करबा में काई छो सालो, आ तो बता दियो, थे सांस्यां ही तफड़को करावला काई मारो, इंडे तो लकड़ा वकड़ा पड़्या छे, थे कुणसा जन्म की दुश्मनी काढ़ रिया छो मारा सूं? काका, मने कोनी ध्यान, मारा तो सारा बाण बूठा होगा, अब तू जाणे अर ओ छोट्यो जाणे, सालो ओ ही बतायो छो तने आइडियो। बेटा, दिखा दियो थारी औकात, मैं तो अब खड़ो हो रियो छूं, वे लीकजो, दिखी जायली। काका, तन थारा बाप की सोगन छे, खड़ो होगो तो। तू सूतो रे, मैं लगा रियो छूं क्यूं ना क्यूं तिकड़म में, ओ कजोड़ ही ऊंचा हाथ करियो छे, मैं कोन करियो। छोरा होरो, ठा ल्याओ रे बीने। ला जा रे कजोड़ अग्निदेव, बड़ो बच्चो तू ही छे। ओ कजोड़ कोनी बड़ो बेटो, कजोड़ सूं बड़ो बेटो एक और छे। वांको काको इंदौर काम करे छो, जणा बठे एक छोरा ने आपको धर्म को बेटो बणा रियो छो और बीने कजोड़ सूं भी बढ़र माने छो। अच्छा। अरे मानतो होलो तो सालो बीने इंदौर सूं आबा में कम सूं कम 2-3 घंटा लागेला, अर आपां 2-3 घंटा कोई बीकी बाट थोड़ी देखांला। ओ बाट कांडे देखांला अर वो आ भी गयो, स्टैंड माळे बैठ्यो बैठ्यो रो रियो छे। दो जणा जार बीने मोटरसाइकिल माळे बैठा ल्याओ, माका काका ने अग्नि बो ही देलो। जा रे ओम प्रकाश, घरां सूं मोटरसाइकिल ले जार बीने बैठार भाग्या स्टैंड माळा सूं। ए नंदू काका यार, तू भी बावळो ही छे काई, छोरा ने काठे खिंदावे छे, वो रो रोर बावळो हो रियो होलो, थे दो जणा समझदार आदमी जाओ और थे बैठार ल्याओ बीने। ल्यो आ जाओ जी छाजू जी, आपां ही लेर आवांला बीने। चलो। अरे सालो पागल होगा काई, लकड़ां ने कांडे ठा रिया छो? अरे चुप रे 1 मिनट है। अरे सालो तो जिंदो छे। अरे हाँ, जिंदो ही छूं सालो, अत्ती जल्दी मरूंला काई मैं? थे तो सारा जणा ओलाड़ी ने आवो और मारे कने 500-500 रुपया ले ल्यो। अरे राज ने राज ही रेबा दीज्यो। बी नंद्या ने और बी व्यापारी ने मत बता दीज्यो कि मैं चिता में सूं निकळ गो। अजी कोई ने कोन बतावां, पण थे म्हाने या तो बताओ कि थे मरबा को झूठो नाटक कांडे कर रिया छो? अरे भाया, अबार बताबा जतो टाइम कोनी, अबार तो थे सारा जणा 500-500 रुपया पकड़ो और काल सुंवारे मारे घरां आ जाज्यो। मैं छोटो मोटो जीमबो भी करूंला और थाने सारी बात बता दूंला। ल्यो पकड़ो। ले कजोड़, मैं तो घरां चालूं छूं अर थे सारा जणा एक काम करो, ई चिता ने वापिस सेट कर द्यो, जिठीने वो नंद्यो आ जायलो और नंद्या के सामने ही सींक लगा ज्यो, जो बीके भी बेटा के यकीन हो जायलो कि वास्तव में ही काको मर गो और बीको दाग लाग गो। ठीक है? अरे बेटा होरो, स्टैंड माळे तो मिल्यो ही कोनी म्हाने वो थाकाळो भाई, म्हे बीने सारे रिया। ओ स्टैंड माळे वेलो जणा मिलेलो के ज्यादा रोबा सूं बीका जाड़ा बिचगा छा, जो वो मांग्यो चाय आळो बीने हॉस्पिटल में भर्ती कराय आयो। अब तो ई कजोड़ ने अग्नि देणी पड़ेली माका काका ने। ले उठ रे कजोड़, फेर क्यों वार करे छे? ले रे मदन, त्यार कर रे, अग्नि त्यार कर। है, पकड़, पकड़। तो उम्मीद छे दोस्तों वीडियो थाने खूब पसंद आई छे, तो वीडियो ने दबार लाइक शेयर कर दीजियो, साथ में कमेंट बॉक्स में कमेंट कर बताओ कि वीडियो में थाने कतरोक मजो आयो। मैं मिलाला थासा अगला शनिवार ने एक और नया और धमाकेदार वीडियो के साथ। तब तक के लिए सभी दोस्तां ने राम राम सा। साथ में शुरू में थाने ऑप्टा एफएक्स का बारे में बताया था, तो ज्वाइन करो ऑप्टा एफएक्स, लिंक थाने डिस्क्रिप्शन में मिल जाएली। धन्यवाद।